तमाम पंजराव पंचायत के माई बहिन भाई बाबा चाचा सबका से ई मकसूदन यादव के पुत्र प्रभावती जी के बेटा हैप्पी यादव के करजोर प्रार्थना बा, विनती बा कि ए चाचा ए भैया जैसे रौरा सब है हर टाइम मम्मी और पापा का मान सम्मान देले बानी, वैसे ही हमार रउआ सब से विनती बा कि फिर अब की बारी भुलाए के नहीं खे आ जहाँ जे खोजले बा वो जगह पर मकसूदन यादव जी, प्रभावती देवी जी और हैप्पी यादव सब लोग गरीब का मदद खाती सहायता खाती जेकर जवन काम रहे सबके मदद सहयोग खाती पीछे नहीं हटल। आ फिर आवे वाला टाइम में भी कि हम बतला दिहल चाहतनी कि कबो पीछे नहीं खींचा हट सकत, ऐसे अनकी बेर भुलाए के नहीं खे फिर प्रभावती देवी जी के ही मुखिया बनावे के बाटे। मकसूदन यादव जिंदाबाद, मकसूदन यादव जिंदाबाद, प्रभावती देवी जिंदाबाद, प्रभावती देवी जिंदाबाद, हैप्पी यादव जिंदाबाद, हैप्पी यादव जिंदाबाद। सबसे पहले एक पंजराव पंचायत के तमाम देवता रूपी जनता देवी रूपी माँ बहन के हमरा तरफ से नमस्कार प्रणाम बा। आई हमार आप लोगन से गुजारिश बा कि आपके भाई आपके बेटा मकसूदन यादव जी के भुलाए के नहीं खे, आप प्रभावती देवी जी के फिर से विजयी बनावे के बाद हाथ जोड़ी परतानी पैया सुन मोरा चाचा भैया, जानी ला जाती गरीब के मसीहा प्रभावती देवी जी आप लोगन के बीच में मान सम्मान दिहली। मकसूदन यादव जी भी हर गरीब का हर लोग का मदद कैनी। ऐसे ही हमार आप लोगन से रिक्वेस्ट बा कि ए भैया ये बात के भुलाए के नहीं खे। काहे कि ये पंचायत में फिर लोगन का विचार बा, का विचार बा गरीब मजदूर सबके कहीं बना रहो, चाहिए
ई हर गरीब का आवाज बा। काहे कि मकसूदन यादव अगर केहू गरीब के बेटी के बियाह में कुछ चीज के जरूरत बा तो जाके मदद कइले बा। जहाँ बोलो वहाँ मुखिया जी गइले हो। मोरा चाचा भैया ई मौका बार बार ना आई है भैया। यही से ही हमार रौरा सब से कहे के बा केहू बा